रहीम नहमदुहु व नसल्ली अला रसूलिहिल करीम। ज़मानी तरफ ना पाकिस्तान वज़ीर आज़म साहब इमरान खान साहब अस्सलाम वालेकुम। बाद सलाम ना अर्ज़ गुजारिश दारे ज़ारा डिवीज़न ज़िला बडगाम पसमानदा इलाके गाँव मेरानी ना दा खबर अतर तासु रखूँ सेवा मंगा दा चल ले तासु पाकिस्तान तो वज़ीर आज़म के राले मुंड ज़्यादा खुशहाल शुरू बल्कि तासु दस बयानों उकड़ो चाहता तासु ज़मुंगा दे पसमानदा इलाके जो कुम दज़ुन री आगा तासु बिल्कुल अखपल लाश के वागस्तरा मुंगा दा जरगा उकड़ा च दस वज़ीर आज़म मुंत मेलाव निशी तासु दा खबर उकड़ा च नादार कसानो कार बकोमा तासु दा खबर से उकड़ा च जबा बस दे गरीबानानो कार कुम दे पसमानदा इलाको खल्को कार बकोमा बे तासु दा खबर उकड़ा च जमा पर पार्टी की इंसाफी बेता दा खबर उकड़ा से मदीनी रियासत पे पदी मने मुंगा ढेर ज़्यादा खुशहाल शु इंतहाई स्ता शुक्रगुजार है बे जमुंगा कौमा खून खेल जरगा उकड़ा जरगी न रुस्तो दरखास्त रा के सेबा पर मुंगा इस्लामाबाद सेक्रेटरीट के मोहम्मद राना इरफान सदीकुल्लाह सर दाखिल कर आगे तारीख के सेबा 6 मई 2019 के दरखास्त ला कर वाणी से 2 मेरानी जमुंगा रोड मसला सेबा दा रोड मुंग 2000 के सेब अखपन मदद सर हम शुरू कर दे चा तमख के मुंग ना कर दा इस चा जम खबर दा वक्त न देखे अगे दा गरीबाना दी दरखास्त ला के सिचर बोशी मुंग दा आपकी मदद से 3 काल दा रोड मुंग उकनिस्त जंगल से मुंगा होस्का पदे रोड के मुंगा लगाओ जंगल सुबह कीमती सेबा तो ये बूटे लगे पाके में तो करोड़ों रुपये खर्चा करे आगे ना रुस्तो सेबा दा रोड जमुंगा ना मुकम्मल पाते आते फोटो मंगे कोलाव को उस दी मनी मामूली होने गाड़ी जी गाड़ी तेरे गड़ी देर कसान पाके मरशला मुंग कौम दा फैसला उकड़ा इमरान खान यो खुश सड़े रे यंग वज़ीर आज़म रागल ले मुसलमान सड़े रे रियासती मदीना दे चिवी दा यो कीमती सड़े रे दरी वजह तारा दरखास्त राक दरखास्त सेबा मुंग ची दाखिल को ना दरखास्त जमा पर ना हमेशा की बटकरान तरागे दा दरखास्त सेबा दी दरखास्त के 9 मियाशना पस्ता दी जना दा चलो सेवा दी जना डिप्टी कमिश्नर लॉर्ड मेरानो था मेरानो के दा चल का पूरा पुला कचेरी उला बोला पुला कचेरी न सेवा रुस्तो दा चल दे चाहे हिदायतों को सेंडब्ल्यू वालता चिता सुदले स्टेटमेंट जोड़ के स्टेटमेंट जोड़ से नागे न रुस्तो सेवा पूरा धोखा लाउश का पदे मंगा गरजू सब किस्म का रुश चाने ता पुसको टोल खान दिया वही इमरान खान हुकूमत ने पैसे पकनिश्ते इस पकनिश्ते सेवा दोबारा मुंग दरखास्त बिया डायल के सेवा इस्लामाबाद ता बिया लाडू सेवा दा दरखास्त तक मुंगा वर्क आगे न रुस्तो सेवा मंगा चे लाडू बिया के न रुस्तो मुंगला दा दरखास्त मुंगा राना सेबरा की दा सर्टिफिकेट ते सेवा सर्टिफिकेट न रुस्तो सेवा चीफ सेक्रेटरी सेब खैबर पुख्तूनख्वा दा यो ची टीम ला पर डाक में राउडी गला सेवा अगर दा खबर हो के जनाब वाला चितासु त पिंजल अथरा जिम त सबर हो गए चितासु लस्तासु का डिटेल बराबर शी अगर न रुस्तो द्री में लाड़ी सेवा इस कारणोश जनाब वाला वज़ीर आज़म से ताला खुदा कामयाब की ताला खुदा इस्ती की ताले खुदा आबाद खुशहाल साथी बेज इस्लामाबाद तरा जो मजदूर कसिम गरीब कसिम सेवा मसला गाड़ी करे से बनी और इस्ता गादी बयान तजम गो पतन मुंग ज़्यादा मुतासिर शुरू दा मंगा पर 24 तारीख 24/8/2020 के बियार आलू राना से सरा खुदा चले से बता मत ठोर गपशे पखकारी हाल तक सकार भी नहीं की तो खुदा ताला यकीन को दुगला स्टडी शुरू बेवस शुरू च मतलब दार ने मदनी रियासत खुदा शेनो सार बचे हजरत उमर रजी अल्लाह तआला च दरखास्त और किसे माजिगर ल बयान का शो जो संग दो काला गर्दम सेवा वाकई बावजूद सेवा दा टोटल डिटेल ले लिखल ले डी सेव लिखल दी का सामने सेवा अस्पताल उम जरूरत के ता नमा अस्पताल फिलहाल जगह ने वक्तले सेट पैसे निश्चित तो से कर्जा दा नमुंग सेवा दिया लाते कि न अस्पताल से न रोड से दा से PC1 दा स्टेटमेंट दिया से बता लिखी पॉइंट से 2 मेरानी जमा 16 किलोमीटर रोड से डी से 12 जो कुछ दाला 10 को उससे बहुत सा 10 में उनसे बड़े मेरा बानी मुंगा दी के मुतासिर मुंगा दी के उस परेशान है उस दा चल से बता सु खबर होकला जिस स्वाद के टूरिज्म जोड़ो सेल जोड़ो तो टूरिज्म से मख के जाके जमींदारी पानी मेरानी रोड मख के मुंगा रोड जरूरत है सेवा मुंगा अस्पताल जरूरत है तारे पसमानदा इलाके च तो सुन लॉस कर दे तो जनाब वाला ता जमुंगा पुख्तून राजी ता खाना खान से हुई दा रोड का ताना पातिशी दा रोड मुंगा बिल सुक न कई मुंगे चामिनत न को सेवा न खैरात वाड़ो दा रोड जमुंग मेरठ बुनियाद में कीगी बरई मेरा बानी जमा टेलीफोन नंबर 8 बराबर दी पर चीफ सेक्रेटरी से जमा रिकॉर्ड प्रोत थे इस्लामाबाद क्यों प्रोत थे जमा दरखास्त नंबर से 144035 जमा दरखास्त नंबर दे जमान दे से बरखान वली मोहम्मद जमान देबन जमार से लगी दिल्ली से बदा मसर कोमा खुन खेल लागल से बा जमगा स्पक सवा 1200 खून तरी 1200 घराना स्टात इंतजार दा खलक दवागानी गई दा चिदर या खून दरेजो बा अलवात दे दा दियो दी दरवेश अलवात दे दवा बदरतो की मेहरबानी का खबर खुदा दा जतमा सर राशि टूरो की जमा लाका गोरी घर में टोड़े मा सर ओकरी जंगल गोरी लाका गोरी स्वाद नसीब जमगा लाका कम अनदा
وسیب جناب والا روډ د وجه موږ ډېر زیات پریشاني ده زنانې په لارې کې مړې شوې که یو غاښ باندې درد راشي سیب هغې باندې 6,000 روپۍ زموږ خرچه لګي مهرباني صاحبه که موږ سره ښه کوې او ته زموږ اسلامي فلیه مملکت جوړېږي اسلامي بادشاه یې موږ بادشاه له درخواست ورکړې زموږ نور چا پورې کار نشته صاحبه ته د پاکستان بادشاه وزیر اعظم نه جي ته پاکستان بادشاه اوس تا هم درخواست راکړی ما له 20 کروڑ روپۍ راکول دي دا روډ جوړول دي نه دی کې ټیکېدار ضرورت شته نه دی سنګ صاحب ضرورت شته د چا ضرورت موږ په خپله دا روډ انشاءالله کنستې شو سیمنټ اچولی شو مهرباني وکړه زموږ د دې د پیسو فټافټ اعلان وکړه هر څه زموږ تیار دي درخواست زموږ تیار دی اسټیمنټ جوړ شوی دی په اسلام آباد کې زموږ ریکارډ دی په پېښور کې ریکارډ دی بټګرام کې شته دا جواب ته ما راکوې جناب والا که دا درخواست دا جواب تا را نه کړ زما به د آخر ته ذموار یا آخر دې دنیا کې جواب تا را نه کړ تا سره وار شته زور طاقت شته خو آخر کې به مالک یوم الدین د الله پاک قدرتي طاقت به زه معذوره قسم غریب سړی ما سره کاری نشته مهرباني به ته دا وکړې زما وروره زما د دین اسلام وزیر اعظم صاحبه ډېر قیمتي سړی ستا خبرې موږ نه زړه وړي تاسو سوات کې ټوریزم چې جوړوئ هغې نه خرچه شته زما روډ نه نشته کراچۍ کې ټوریزم جوړوئ هغې نه خرچه شته زما روډ نه نشته بیا که یو ګلوکاره راشي یو ډمه د فلمي آرټکاره راشي نو هغه تاسو درخواست راکړي تاسو هغې نه کار فټافټ هغې نه چک ورکړئ چې دا زموږ اساسه ده ولا موږ کنې اساسه نه موږ بله دغسې پیاده ګرځو زموږ مړي په لارې کې وشته موږ ته سهولت نشته موږ سره میلمانه راځي موږ سره تبلیغیان راځي دوبۍ نه راځي عربو نه راځي میلمانه راځي موږ در په در یو اوس مهرباني دا وکړه جناب والا وزیر اعظم صاحب زما دا درخواست چې دی زما نوم دی براخان ولد محمد زمان قوم خونخیل سکنه میرانی پسماند علاقه مهرباني ټلیفون نمبر شته زه تا نه عرض کوم گزارش کوم درخواست کوم چې زما په دې باندې غور وکړه ما ته سپیشل ټلیفون وکړه بلکې زما ستا ملاقات وشي نور به ښه شي خدای فضل دی زه داسې غټ ډاکو سړی نه یم زه یو د درویش بچی یم تا له دواګانې وکړم دې مداره که ته زما د علاقې ویزټ وکړې ټور مې راشي زه تا له دعوت راکوم چې غرمې ډوډۍ موږ سره وخوره د میرانو علاقې ته راشه دا علاقه وګوره که دا علاقه دی روډ قابل نی د ټوریزم قابل نی د سیل قابل نی دغه پاسه چې سر ټاپ باندې چې د خلک سیل لبيږي مهرباني روډ نشته جناب ولا ډېر خبرې دي تا ته درخواست کوم زموږ سیبه دې باندې مخکې درخواست کې لیکلي کوم ځای کې مطلب دا کوانی چټ بټ میرانی دا ټوټل 1200 غران آبادی دا 1200 دې مونږ سټیشن دې مدري سب یو کوانی کې دی یو چټ بټ کې دی یو میرانی کې دی درې پولیس سټیشن دې کوم چې وټونه کې سیبه دې باندې دا دومره غټه آبادی ده دغه یو روډ دی مهرباني وکړئ سیبه دا روډ تاسو ته ما درخواست کې لیکلي چې مال دی ویزټ لپاره په انکوایری لپاره اسلام آباد نه کسان راشي هغه دا وګوري نو هغه موږ ته ترس انصاف وشو تاسو خو موږ نه ونیږي درې زموږ کې پکې ولا غریبان دا موږ کله کې یوې ځل پسماند علاقې غریب سړی درخواست راکړي څه چل بوشي ټیک ته سیبه غریبانان ضروري یو تعلیم نشته ضرور او موږ خپل دا خبره تا کړه دا موږ به دا خپل غواړو او دا مخکې راځي سیبه په کې پکې کې 923 ارب روپۍ هغه منظور کړي هغه کې موږ لپاره سیبه 20 کروڑ روپۍ د روډ نشته افسوس خبره دا ډیره د ارمانۍ خبره ده سیبه موږ ډېر شاته پاتې شو سیبه دې خبرو کې ډېر شاته پاتې شو استاد غټه مهرباني سیبه دوا به درته کوو خدای پاک به کامیابي کې دنیا آخرت کې الله دواړه کامیاب کړي الله به دې عزت راکړي الله به دې مصیبت داري پریشان نه بچ کړي ما ته فټافټ ټلیفون وکړه زما د روډ لسه فند منظور کا چې زه دې باندې کار شروع کوم اته سیبه دا نه کېږي جناب والا عمران خان صاحب نو موږ جواب راکړه مهرباني جواب ستا حق دی چې ما سره فند نشته زه کولی شم یا نشي کولی موږ به دې کار نه بس کوو غریب سړی ما سره بیا کوی نه دا قوم خونخیل راغلي سیبه مطلب دو بار بار تاسو کې ستا انتظار کې سیبه خلک کې به عمران خان زموږ کار وکړي که نه مهرباني جواب ستا حق دی که جواب دې دنیا کې رانه کړه او آخرت کې به جواب ته راکړې زما تا باندې خبره پراته وي بیا دویمه خبره دا راکړه نور څوک ممبر یا زموږ مسلمان یار دوسي زما دا بیان چا عمران خان صاحب ته ورسو الله تبارک وتعالی به هغه له 14 شپېته نیکۍ ورکړي دا خبره مهرباني وکړي دې نه علاوه نور څه خبره شته بیګانو نه هېڅ نه دې نه علاوه زما طرفه دا چلے که فقط او سلام بستا انتظار